सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आला अफसर के टीम आज जांच करे लेल तमिलनाडु जाय। अंतर्राष्ट्रीय धर्म धम्म सम्मेलन के उद्घाटन भोपाल में कैलका राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू। राहुल गांधी लगौलन आरोप कि विपक्षी नेता सभे के सरकार कर रहल हे निगरानी। मेघालय में एनपीपी प्रमुख संगमा पेश करतन सरकार बनावे के दावा। श्री रामायण यात्रा अब अयोध्या से श्रीलंका तक शुरू कैल जायत। राजीव मिश्रा पटना के एसएसपी बनावल गेलन। बिहार में जाति के कुल संख्या 215 आंकल गेल हे। एकरे आधार पर जाति आधारित गणना करावल जाय। कर्नाटक में भाजपा विधायक मदल बिरुप्पा के बेटा प्रशांत के घर से 6 करोड़ रुपया पुलिस कैलक बरामद। उड़ीसा के कोरापुट में 3.8 तीव्रता के भूकंप आयल। हर बच्छर छोट हो रहल हे लद्दाख के दूगो ग्लेशियर। ऑस्ट्रेलिया के बिकिन विश्वविद्यालय भारत में स्थापित करत पहला विदेशी विश्वविद्यालय। अमेरिका कहलक कि रूस यूक्रेन के बीच युद्ध खत्म करे में भारत निभा सका है अहम भूमिका। गंगा जलापूर्ति योजना आउ गया जी के डैम के भेटायल सीबीआईपी अवार्ड 2022। बाराचट्टी में ओमनी मोड़ भीर 6072 बोतल विदेशी दारू पुलिस कैलक बरामद। जनता दरबार में गया जी के डीएम डॉक्टर त्यागराजन 200 से बेसी शिकायत सुनलन। आजाद पार्क में अंतर्राष्ट्रीय हिंदू परिषद के अध्यक्ष प्रवीण तोगड़िया कहलका कि देश में जनसंख्या नियंत्रण कानून बड़ जरूरी है। अब कुछ खेल के समाचार। तीसर का टेस्ट में ऑस्ट्रेलिया भारत के 9 विकेट से हरा दिलक। ऑस्ट्रेलिया भारत में 6 बच्छर बाद जीत के स्वाद चखलक है। आईपीएल के तर्ज पर विमेंस प्रीमियर लीग के पहला मैच आज मुंबई आओ गुजरात के बीच खेलल जाए। बंदूकधारी लियोन मेसी के धमकौलन है। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।